નમસ્તે વિદ્યાર્થી મિત્રો, તમે ધોરણ 6 એમાં આપણે 4 પાઠ સુધી કમ્પ્લીટ કરી લીધું ને, સ્વાધ્યાય અને અભ્યાસ એ પણ આપણે શીખી ગયા. હવે આપણે પુનરાવર્તન, તો પુનરાવર્તનમાં આપણે પહેલો, બીજો અને 7 પ્રશ્ન સુધી કમ્પ્લીટ કર્યું. હવે છે એમાં 8મો પ્રશ્ન કે નીચે દિયે ગયે ચિત્ર કા વર્ણન કરતે હુએ 8 થી 10 વાક્ય લીખીએ. તો આટલું બધું ચિત્ર હોય, જો મેં તમને બોર્ડ ઉપર દોરીને બતાવ્યું છે, જેથી કરીને તમને સમજાય વધારે. એટલા માટે ચિત્ર દોરી અને ચિત્રનું વર્ણન કરવાનું. તો તમને ચિત્રનું વર્ણન કરવાનું કે ત્યારે તમારે શું કરવું જોઈએ વિદ્યાર્થી મિત્રો? તો તમારે ધ્યાનથી ચિત્રને જોવું જોઈએ. ચિત્રમાં શું શું દેખાઈ રહ્યું છે એ બધું આપણે વર્ણન કરવાનું હોય તો આપણે 10 થી 20 વાક્યો પણ લખી શકીએ. 10ની જગ્યાએ 20 વાક્ય પણ લખી શકીએ, કારણ કે આપણે ચિત્ર જોઈને તો ઘણું બધું લખી શકીએ ને. તો આમાં તમને શું દેખાઈ રહ્યું છે? તો અહીંયા બરગદ કા પેડ, તો બરગદ કો પેડ કયો ગુજરાતીમાં ક્યાં કહેવાય છે? તો બદલાનું ઝાડ. તો બદલાના ઝાડમાં શું હોય મિત્રો? પેલી ડાળી હોય ને એમાંથી જે વડવાઈ નીકળતી હોય, હું શું કહેવાય? વડવાઈ. તો વડવાઈ પહેલાના જમાનામાં તમારા વાલીઓ હશે એને ખબર હશે કે જે વડલો હોય એની વડવાઈઓ લાંબી હોય, એ વડવાઈથી આપણે આરામથી હિંચકો ખાઈ શકીએ. આપણે જંગલમાં કે આપણી વાડી હોય, ખેતર હોય, ત્યાં જઈએ તો ત્યાં વડલો હોય, વડલાની સરસ મજાની વડવાઈ હોય, તો એ વડવાઈનો આપણે પકડીને હિંચકો પણ ખાઈ શકીએ. તો એવી જ રીતે આ ચિત્રમાં પણ એક લડકા ઝૂલા ઝૂલ રહા હે, આપકો દેખાઈ દે રહા હોગા કે એ લડકા ઝૂલા ઝૂલ રહા હે. ઉપર પેડ હે, પેડ સે થર્ડ મે સે વો ડાલી નીચે લટક રહી હે, ઉસકો પકડ કે ઝૂલા ઝૂલ રહા હે. નીચે દો પથ્થર હે, પથ્થર કે પીછે ક્યા હે વિદ્યાર્થી મિત્રો? ખરગોશ. ખરગોશ કેસા હોતા હે? છોટા. સભી જાનવરો મે સે ખરગોશ સબસે છોટા પ્રાણી હે, ઓર વહ ડરપોક ભી હે. ડરપોક હે ના, ખરગોશ ડર જાતા હે. હમ કભી કભી લોગો ઉસકો ઘર મે ભી રખ કર પાલતે હે. ખરગોશ કો ઘર મે રખના અચ્છા લગતા હે, ક્યુંકિ વો છોટે છોટે હોતે હે ઓર વો ખેલ કૂદ કરતે હે, ઇસલિયે અચ્છા લગતા હે. તો યહાં પથ્થર કે પીછે ખરગોશ છિપાઈ દેખા છિપ રહા હે, વો ચિત્ર મે દિખાઈ દે રહા હે. એ સબ બડા સા તાલાબ હે, ક્યા હે? તાલાબ. ઓર એ કિસકા દ્રશ્ય આપકો દિખ રહા હે? ગાંવ કા. કિસકા? ગાંવ હે. એક સરસ મજાનું ગામ છે, એ ગામનું આ ચિત્ર છે. તો આઈએસ ચિત્ર મે પ્રાતઃકાળ, તો સૂર્ય ક્યારે ઉગતો હોય? સવારે. તો ઈ ચિત્ર પ્રાતઃકાળ કા હે, ઓર યે ગાંવ કા દ્રશ્ય હે. તો પ્રાતઃકાળ મે સૂર્ય દિખાઈ દે રહા હે. તો સૂર્ય પહાડ કે પીછે નિકલ રહા હે, કિસકે પીછે? પહાડ કે પીછે. તો યે પહાડ કે પીછે સૂર્ય નિકલ રહા હે, યે આપકો દિખાઈ દે રહા હોગા કે યે સૂર્ય પહાડ કે પીછે સે નિકલ રહા હે. તો સુબહ કા દ્રશ્ય હે, સુબહ કા દ્રશ્ય મન ભાવન હોતા હે, હમકો અચ્છા લગતા હે. ઓર ફિર ઇસમે ઘર દિખાઈ દે રહે હે, પેડ દિખાઈ દે રહે હે, યહાં પે 4 પેડ દિખાઈ દે રહે હે, ફિર ઇતના બડા સા તાલાબ હે. તો તાલાબ મે 3 બતક તેર રહે હે. બતક ક્યા કર રહે હે? તેર રહે હે. યહાં પે હે ક્યા હે વિદ્યાર્થી મિત્ર? બગુલા. તો બગુલા ની ચોંચ મે ક્યા હે? મછલી. વો જલ મે સે મછલી પકડ કર ખાતા હે. તો ઉસકી ચોંચ મે ક્યા દિખાઈ દે રહા હે? મછલી. ઓર યહાં લડકા પાણી મે ઘડા ખડા પાણી કી મજા લે રહા હે. ઓર દો લડકે હે જો પાણી મે તેર રહે હે. તાલાબ કા પાણી બહુ ઊંડા હોતા નહીં હે, વો છીછરા હોતા હે.
उसमें लोग बच्चे और खेल सकते हैं, खेल सकते हैं ना। फिर दो महिलाएं हैं, दो महिलाएं हैं, ये वो पानी, एक महिला पानी भरने जाती है और वापस आती है और दूसरी कपड़ा धोकर वहां से लौटती है। तो दोनों फिर घर जा रही है और एक महिला यहाँ पे कपड़ा धो रही है, वो उसके पास में एक कुत्ता बैठा हुआ दिखाई दे रहा है। फिर यहाँ एक गाय है और गाय चराने वाले एक चरवाहा है, एक चरवाहा है और यहाँ दो तीन आदमी खड़े हैं और गाय क्या कर रही है, तालाब में से पानी पी रही है और पास में एक मंदिर दिखाई दे रहा है। तो मंदिर में ऊपर मोर बैठा हुआ है, आपको मोर दिखाई दे रहा होगा और ऊपर मंदिर के ऊपर क्या होती है, ध्वजा, तो वो ध्वजा है। फिर यहाँ मंदिर का जो लाडले के जो बेसमान स्थान हो त्या एक आदमी विश्राम कर रहे हो छे, वहां पे वे शांति से बैठा हुआ है। तो आ चित्र में तमने खबर पड़ी गई हे, तो हवे हूँ तमने सरस मजा नु आ चित्र दोरे छे, एना ऊपर थी हूँ तमने 10-15 वाक्य कहीश अने समझावीश। तो इस चित्र में गांव के नदी घाट का प्रातः काल का दृश्य दिखाया गया है। आ चित्र में गाम नु दृश्य जोवा मळ्युं छे अने ए पण सवार नु दृश्य। पहाड़ के पीछे से सूर्य निकल रहा है, के पहाड़ छे तेनी पाछळ थी सूरज निकली रह्यो छे। नदी के दोनों किनारों पर बरगद के वृक्ष है, बे किनारा जे नदी छे एनी बे किनारा बरगद का पेड़ है। बरगद का पेड़ एटले बरगद एटले वटलो थाय, याद राखजो गुजराती एनो मीनिंग वटलो। नदी की दोनों तरफ बरगद का पेड़ है। नदी में तीन बतख है, तैर रही है। नदी में तीन बतख, कितनी बतख है, तीन बतखे तैर रही है। बगुला चोंच में मछली पकड़े हुए है, बगुला चोंच में मछली पकड़ते है, के जे बगलो छे ए पोतानी चांच में मछली पकड़ी राखी छे। कारण के बगला होय एकादो मारेता होय अने तेमाथी जे पण एने काई जीवजंतु मरे ते खाता होय। एक लड़का बरगद की दो जड़ों से झूल रहा है, एक लड़का है बरगद की दो जड़ है, उसके साथ वो पकड़ के झूल रहा है। तमने पण इचको होय तो मजा पड़ी जाए ने, हिचका हिचकवानी केवी मजा आवे। तमे पण के गार्डन मां जाओ तो हिचको देखो એટલે हिचका पर બેસીને हिचको मजा आवे ने। एक लटकती जड़ पर चिड़िया बैठी झूल रही है, त्या पेड़ पर शू करी रही छे, एक चिड़िया એટલે કે એક ચકલી પણ બેઠી છે। એમે આમાં તમને દોરીને બતાવી નથી પણ વર્ણન કરું છું, તમારી પાસે પાઠ્યપુસ્તકમાં એ ચિત્ર હશે તો ધ્યાનથી વિદ્યાર્થી મિત્રો જોજો હોને। એક દો લડકે નદી મે તેર રહે હૈ, તો બે છોકરાઓ નદી માં તરી રહ્યા છે। એક ખરગોશ જાળી મે છીપા બેઠા હે, એક ખરગોશ જાળી મે છીપા બેઠા હે। દો સ્ત્રીયા ઘાટ સે લોટ રહી હે, જે બે સ્ત્રી છે એ ઘાટ સે લોટ રહી હે। એક એક કે સિર પર દો ઘડે હે, એકના માથા ઉપર બે ઘડા એટલે કે બે માટલાઓ છે, और दूसरे के सिर पर टोकरी में धुले हुए कपड़े है, એટલે કે બીજી છે उसके माथे पर टोकरी है उसमें धुले हुए એટલે કે જે ધોવાઈ ગયેલા કપડા છે એ તેના માથા પર છે, એટલે એક સ્ત્રી છે જે
છે અને બીજી સ્ત્રી છે એ કપડાં ધોઈને આવે છે તો એને માથે ટોકરી છે અને એમાં કપડાં ધોવાયેલા છે એક મંદિર કે છજ્જે પર મોર બેઠા હે એક મંદિરની છજ્જે એટલે કે જેની છાજ હોય ઉપરની છત હોય એને છજ્જે કહેવાય છજ્જે પર મોર બેઠા હુઆ હૈ તો ઉસમે વહાં પે મોર આપકો દિખાઈ દે રહા હોગા મંદિર કે બહાર એક યાત્રી વિશ્રામ કર રહા હે મંદિરે એક યાત્રી આવ્યો છે અને તે શું કરી રહ્યો છે વિશ્રામ તો એક યાત્રી વિશ્રામ કર રહા હૈ ઉસકે પીછે પાણી કા ઘડા રખા હુઆ હૈ ઉસકે પીછે એટલે કે તેની પાછળ પાણીનો ઘડો એટલે કે તેની પાસે પાણીનો એક ઘડો રાખ્યો છે મોર એક વાલા નદી મે ગાય કો પાણી પીલા રહા હૈ દૂર એક વાલા એટલે કે વાલા એટલે ગોવાળિયો જે ગોવાળિયો છે એ ગાય ને તાળા તલાબ માંથી પાણી પી રહા હૈ તો પીવડાવી રહ્યો છે તો ગાય જો અહીંયા તળાવ માં પાણી પી રહી છે નારિયલ કે એક પેડ આપકો દિખાઈ દે રહા હે બરગદ કે પેડ પર એક ઘોસલે મે અંડે અંડો કે પાસ બેઠા હે એ ના બરગદ કે પેડ પર એક પક્ષી ઘોસલે મે અંડે કે પાસ બેઠા હે તે મે અહીંયા દોર્યું ખાલી મે બે પક્ષી દોર્યા નથી બાકી મે આખું ચિત્ર દોરીને બતાવ્યું છે તો એ બે તમે તમારી પાઠ્યપુસ્તકમાં 31 પેજ નંબર ઉપર જોઈ લેજો નારિયલ કે એક પેડ દિખાઈ દે રહા હે લડકા કાગજ કી નાવ તેરા દરા રહા હે વહાં પે લડકા હે વો કાગજ કી નાવ એટલે કે કાગળની જે હોડી હોય તમે પણ ઘણી વાર કાગળની હોડી બનાવતા હોય ને એ કાગળની હોડી બનાવીને તારાઓમાં મૂકે છે એટલે તરી રહ્યો છે નારિયલ કે દો પેડો કે પાસ એક લડકા નાવ તેરા રહા હે ઓર દૂસરા લડકા હાથ સે કુછ ઇશારા કર રહા હે અને જે બીજો છોકરો છે એ તાળાબ ઉપર કઈક ઇશારો કરી રહ્યો છે દૂર દૂર ગામ કી ઝોપડિયા દેખાઈ દે રહી હે દૂર દૂર જોઈએ તો ગામની ઝૂંપડીઓ એટલે કે જે મકાન હોય છે એ જોવા મળે છે તો આ ચિત્ર દ્વારા તમને સરસ મજાનું સમજાઈ ગયું હશે અને ઘણા બધા કારણ કે ચિત્રમાં વસ્તુ જાજી હોય તો એક એક વસ્તુ કરીને તમે ઘણું બધું ચિત્ર દ્વારા વર્ણન કરી શકો વિદ્યાર્થી મિત્રો તો અવળું મોટું ચિત્ર હોય તો એમાંથી તમે 10 વાક્ય તો આરામથી લખી શકો વધારે પણ લખી શકો તો તમારે જેટલું બને એટલું લખવાનો પ્રયત્ન કરવાનો હવે છે પ્રશ્ન નંબર 9 આપ સાયકલ લેકર સ્કૂલ જાતે હે ઓર રાસ્તે મે ટાયર પંચર હો જાતા હે ઇસ ઘટના કા વર્ણન કીજીએ તો તમે સ્કૂલે આવો ત્યારે સાયકલ લઈને આવતા હોય ને તો ક્યારેક તમારું ટાયર પંચર થઈ ગયું હોય તો તમે શું કરો એ આપણે વર્ણન કરવાનું છે તો મેં આપકો બતાતી હું કે મેં એક દિન સાયકલ પર સ્કૂલ જા રહી થી મેં એક દિન સાયકલ પર સ્કૂલ જા રહી થી રાસ્તે મેં મેરી સાયકલ કી ટ્યુબ પંચર હો ગઈ રાસ્તે મેં મેરી સાયકલ કી ટ્યુબ પંચર હો ગઈ સ્કૂલ કા સમય હો રહા થા ઓર ઇધર સાયકલ કો પંચર ચલાના મુશ્કિલ હો રહા થા ફિર ભી ઉસે કિસી તરહ મરમત કી દુકાન તક લે ગઈ કે જ્યાં સુધી જ્યાં દૂર દુકાન હતી ત્યાં સુધી તો પહોંચાવી પડે મતી તો વહાં તક મેં દૂર તક લે ગઈ દુકાનદારને મરમત કે 5 રૂપિયે માગે અબ આપ હવા ભરાને જાતે હો યા પંચર કરાને જાતે હો તો દુકાનદાર આપકે પાસ પૈસે માંગતે હૈ તો મેરે પાસ ભી પૈસે માંગે તો યે મેં અપની નહીં કહાની કહે રહી હું મેં ઇસ ચિત્ર મેં ઇસ પ્રશ્ન કા ઉત્તર દે રહી હું તો આપ ધ્યાન સે સમ
समझ ना। तो चलाना मुश्किल हो रहा था, उसे किसी तरह मरम्मत की दुकान तक ले गई। 5 रुपये मांगे, मेरे पास 4 ही रुपये थे। कितने थे? 4 ही रुपये थे। मैंने उसे भरोसा दिलाया कि अगले दिन मैं 1 रुपया दे जाऊंगा। मैंने उसको भरोसा दिलाया कि अगले दिन मैं आपको 1 रुपया दे जाऊंगा। ट्यूब तो ठीक हो गई, ट्यूब तो ठीक हो गई, लेकिन स्कूल पहुंचने में आधे घंटे की देर हो गई। क्या हुआ? ट्यूब तो ठीक हो गई, पर स्कूल जाने में आधे घंटे लेट हो गई। मैंने वर्ग शिक्षक को सारी घटना सच सच बता दी। मैंने जाकर वर्ग शिक्षक को सारी घटना सच सच बता दी। वे बोले, आज तो ठीक है, पर परीक्षा के दिन ऐसा हुआ तो क्या करोगे? तो शिक्षक ने ऐसा कहा कि आज तो ठीक है, आज कोई बात नहीं, पर जब परीक्षा के दिनों में ऐसा होगा तो तुम क्या करोगे? मैंने कहा, साहब तब मैं घर से जल्दी निकलूंगी। के साहब, जब परीक्षा के दिनों में ऐसा होगा तो मैं घर से जल्दी निकलूंगी। उन्होंने मुस्कुराते हुए मुझे वर्ग में प्रवेश करने की अनुमति दे दी। तो ये हसीने मनमा हसीने इन्हें मने वर्ग में बेसवानी अनुमति आपी दीधी। तमे पण विद्यार्थी मित्रों टीचर सामे शिक्षक सामे साचू बोली दो तो शिक्षक पण तमने माफ करी दे, पण जो तमे खोटू बोलो तो ये एक दिवस पकड़ाई जाए। एटला माटे क्यारे आपणे खोटू बोलवू जोईए नहीं, हमेशा साचू ज बोलवू जोईए। तो तमे पण हवे साचू ज बोलजो। मो विद्यार्थी मित्रों हवे आपणे प्रश्न नंबर 10। तो ये चित्र के आधार पर कहानी लिखिए। उसमें आपको 4 चित्र दिए गए हैं। कितने? 4। वे चित्र मैं यहाँ पे नहीं दौर रही हूँ, दौरूंगी तो ज्यादा टाइम लगेगा बच्चों, तो मैं यहाँ पे ये चित्र दौर नहीं रही हूँ। और ये चित्र आपकी पाठ्य पुस्तक में दिए भी गए हैं, तो उस चित्र पर आपको और हमको कहानी समझनी है। तो मैं आपको कहानी आपको समझाती हूँ। बंदर और मगर, बंदर की चतुराई, बंदर की चतुराई भी आने तमे लखी सको। अने बंदर और मगर, चतुराई कोनी छे? बंदर नी। तो आपने 4 चित्र आपने जोवा मळे छे। एमां पहेलुं चित्र छे एक पेड़ छे, एनी पर एक बंदर है और एक तालाब है। तो तालाब में एक मगर है बड़ी सी, वो मगर को बंदर जो है वो कुछ खिला रहा है। और दूसरे चित्र में क्या है? तो दूसरे चित्र में जो बंदर है वो मगर के ऊपर बैठकर तालाब में तालाब की सैर कर रहा है। और तीसरा चित्र क्या है? तो तीसरा चित्र ये है कि मगर फिर से तालाब के किनारे आई है और बंदर वहां पे नीचे उतर गया है। और चौथे चित्र में क्या है? मगर उछल रही है और बंदर भी उछल कर पेड़ की ओर जा रहा है। तो इस घटना का पूरा वर्णन हम करेंगे। तो एक बंदर था। क्या था? एक बंदर था। वह नदी के किनारे एक पेड़ पर रहता था। एक बंदर था, वह नदी के किनारे एक पेड़ पर रहता था। पेड़ पर मीठे मीठे फल थे। पेड़ पर कैसे फल थे? मीठे मीठे, मीठे मीठे फल थे। बंदर फल खाता और खुश रहता था। बंदर फल खाता था और खुश खुश रहता था। एक दिन एक मगर नदी के किनारे आया। एक दिन क्या हुआ? एक मगर नदी के किनारे आया। बंदर ने उसे फल खाने के लिए दिए। बंदर ने शू करू कि किनारे मगर आई तो एने पण फल आप्यू एने खावा माटे। मगर और बंदर में दोस्ती हो गई।
मगर और बंदर में क्या हुआ? दोस्ती हो गई। मगर ने एक दिन कहा, मैं रोज तुमसे मिलता हूँ और तुम्हारे दिए हुए मीठे मीठे फल खाता हूँ, और तुम भी तो मेरे घर आओ, वहां मैं तुम्हें बढ़िया बढ़िया चीजें खिलाऊंगा। मगर बंदर तो मगर की बातों में आ गया, वह मगर की पीठ पर बैठ गया। नदी के बीच पहुंचकर मगर बोला, मैं तो तुम्हारा कलेजा खाना चाहता हूँ कि मैं तो तुम्हारा कलेजा खाना चाहता हूँ। बंदर घबराया, मगर उसने बुद्धि से काम लेकर अरे अपना कलेजा तुम्हें पेड़ पर ही रखाया, तो तुम मुझे पहले कहते, जब लौट कर किनारे चलो मैं तुम्हें अपना कलेजा दे दूंगा, कि तो तुम मुझे किनारे तक ले चलो, वहां पे मैं अपना कलेजा लेकर वहां पे तुम्हें दे दूंगा। तो मूर्ख मगर बंदर की बातों में आ गई और नदी के किनारे बंदर को लेकर पहुंच गई। बंदर मगर की पीठ से उछल कर पेड़ पर जा बैठा। बंदर मगर की पीठ पर से जाकर पेड़ पर बैठ गया। मूर्ख कलेजा कहीं पेड़ पर रखा जाता है? बंदर मगर को कहता है कि मूर्ख कलेजा कहीं पेड़ पर रखा जाता है? वह तो हमारे शरीर में ही होता है कि कलेजा क्या रे पेड़ ऊपर होए ना होए, झाड़ पर होए ना होए, ये तो हमारा शरीर में होए। भगवान की कृपा से मैं तेरे जाल में फंसने से बच गया। इस तरह बंदर ने चतुराई से अपनी जान बचाई। शू करवो पड़े? क्यारे आपरे पण मुश्किली में पड़िए तो आपरे दिमाग बुद्धि अने चतुराई वापरवी पड़े, तो आपरे ए कोई पण घटना माथी आपरे बाहर निकली सके। विद्यार्थी मित्रों, तो हवे आपरे आजे आपरे आ बे चित्र उपर वर्णन कर्यु। पहला चित्र द्वारा 10-15 वाक्य लख्या, पछी साइकल नी घटना मैं तमने बतावी, अने छेले चित्र के आधार पर कहानी लिखी। तो आप साइकिल लेकर जाते हो और रास्ते में टायर पंचर हो जाता है, इस घटना का वर्णन कीजिए। तमे पण तमारी एवी घटना क्यारे पण वर्कशीट में पूछवामां आवे तो तमारे पण तमारी घटना एमां बतावी जरूरी छे। अने चित्र के आधार पर कहानी लिखी तो चित्र उपरथी तमने कहानी लखता आवडवी जोईए। विद्यार्थी मित्रों, आपणे एवुं नथी के चार चित्र आप्या होय तो चार चित्रमांथी 5-6-7 ज वाक्य बने, पण एवुं करवानुं नथी। आपणे चित्र जोई आखी घटनानुं वर्णन करवानुं, शुं शुं थाय छे, शुं शुं नथी थतुं। અને એ તમને નો સમજાતું હોય, તમારી પાસે નો સમજાતું હોય તો તમને આ વિડીયો જોઈ લો, તો તમને કહાની એમાંથી સમજ મળી જાય। કારણ કે મેં આખી કહાની જે ઘટના છે બંદર ઓર મગર કી તો આપકો બતાઈ હૈ, તો આપકો સમજ મેં આ જાય। તો ઉસ પર સે કહાની પૂરી લિખના હૈ, 4-5 વાક્ય લિખ કર છોડના નહીં હૈ। और कहानी लिखना आपको आता होगा कि पहला 2-3-4 लीटी का फकरा, फिर एक लीटी छोड़कर 3-4 वाक्य का फकरा, और एक लीटी छोड़कर 2-3 लीटी का फकरा लिखना है आपको, और बड़ी सी कहानी सरस मजानी बनाना है। तो अब विद्यार्थी मित्रों, अगले तास में पाठ 5 धरती को महकाए काव्य छे, काव्यगान करीशु अने एना शब्दार्थ अने काव्य समझीशु। विद्यार्थी मित्रों, तो आभार, हरिओम।